ख्वाहिश बका कि सासु चाहे माई जैसन आ देवरा छोट भाई जैसन कि सासु चाहे माई जैसन आ देवरा छोट भाई जैसन ओहो के जब बिया हवाई कि हो के जब बिया हवाई। और मैं भी आज देवघर में भोले बाबा से मांग के जा रही हूँ कि राम जी के जैसन चाहिए हमारो दुल्हा है बाबा, राम जी के जैसन चाहिए हमारो दुल्हा है। सासु चाहे माई जैसन देवरा छोट भाई जैसन, सासु चाहे माई जैसन देवरा छोट भाई जैसन होके जब बिया हवाए बाबा। अच्छा के मंगले बा के हमर पति राम जी जैसे मिलस रउआ मंगले बने। अच्छा हुनकर हाथ तू जबरदस्ती उठवाते माने उनकर मरद के बारे में रउआ कैसे पता बा कि होके जब बिया हवाए बाबा राम जी के जैसन चाहिए हमारो दुल्हा है और बड़ी सुंदर कार्यक्रम के आगाज कइल बा। इतना सुंदर कमेटी के लोग व्यवस्था के बनी आप सब खातिर त तनी आप सब के साथ भी वहां लोग के और मीठा मीठा ताली बजा के कहो आंगना लिपवले बानी काला सा धरवले बानी आंगना लिपवले बानी काला सा धरवले बानी खुशी से खुशी आइयो गलत का पैर खुशी से खुशी आइयो तू के भगत न कहियो कबूल पंकज के भगत न कहियो कबूल। अच्छा जब भक्ति जागरण में आइल बनी जाता सबके दिल में एगो न एगो जरूर ख्वाहिश लेके आइल कब जा कि आज जात नहीं माई के दरबार में तो हम भाई मांगब हमार पूरा हो जाई। सब पैसे मांगेला सबकर माई पर विश्वास बाटे तो उ माई से मांगता है। पैसा भी बहुत जरूरी है लाइफ में। अभी देख रहे हैं ना सुन रहे हैं कि फिर से लॉकडाउन लगने वाला है तो सब नेटवर्क भी बंद होने वाला है तो सब लोग अपना अपना बैंक में से पैसा निकाल के कैश रख रहे हैं। सब भूमिका हो भूमिका ना है। इतना आफत आइल बा देश पे ये बहुत दुखद बाटे लेकिन मिल के कर सामना करे बाटे। और जब मुसीबत आवेला तब आके पट्टी खुले लगी का करे बटे उससे पहले ना समझ में आवेला तो सबके मिल के कर सामना करे के पड़ी। और भगवान के भरोसे बस अब काहे कि जब देश पे ही आफत बा एक पे तो बाना के आदमी सुलझा लियो करे के सही बात तो भगवान से ये प्रार्थना करम माता रानी से कहे के बा कि टिंकू के भगत ना कइलो कबूल कि पंकज के भगत न कहिलो कबूल कि यही रहे